संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो कैसे हव आप सबो झन मन ह? बने बने हव ना? तो संगवारी हो, आज मोर बर बहुत बड़े खुशखबरी के दिन हे अउ ये खुशखबरी आप मन के साथ में मैं हा साझा करत हव। संगवारी हो, हमर घर आए नन्ही से परी लक्ष्मी दाई आए हेवय, देख सकथव आप मन हा। अउ एखर कोन कोन का लागे, आप मन देखव वीडियो मा। हॉस्पिटल अउ मैं बन गे हव अभी नानी। अउ ये हे हमर परी रानी, त ये हरय मोर भतीजी नेहा, अउ ये हरय दमांद हमर पटवारी बाबू, त एखर होहे नोनी। हेलो बोल दे सब झन ला। हाँ, हेलो, हेलो संगवारी हो, सबो झन मोर नानी के चैनल ला सब्सक्राइब करहू कहि देव। हाँ, ये देखो हमर रानी बेटी आ गे। ये हमर छोटे नेहा ए। ये देख सकथव कतका सुंदर हेवय हमर बेटी, अउ भुखा गे लगथे। अउ अभी दूध पीस हेवय, तभो ले देख कैसे एकदम खोजत हेवय। हो, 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 छुछू कर दिस लागत हे मोला। ए छुछू कर दिस। तो नेहा के लइका ल पाके कैसे लागत हे? छोटे नेहा ल पाए हव, ऐसे नहीं लागत हे? ये देखो, ये हरे पर नानी, एकर पर नानी, ए छोनू के, अले बाबा, अले बाबा। त ये हरे ओकर मेचकी के मेचकी मामी। हाँ, देखो सब झन हमन हा कैसे पाए हावन। अउ नोनी ह अभी सोए हावे, है ना? अउ देखो, ये हरे ओकर पर नानी, ये हरे नानी, अउ ये हरे मामी, अउ महू हरे नानी। अउ ओकर मम्मी ह अभी थोड़ा से, अभी सिजेरियन होए हेवय, त वो अभी परेशान हवे, त ओला ज़्यादा हमन परेशान नहीं करन। अउ अभी हमन नोनी खिलाबो, है ना बिटिया रानी? त ये दे नोनी के आगे नाना हा। हाँ, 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 हाँ। हो जाए, देख में, हाँ भैया। बस उतना ही रोथे वो, ओकर बाद फिर शांत हो जाथे। हाँ, देखो। ये देखो, नाना नानी कतका खुश हे अउ खिलावत हे लइका ला। हाँ। पहली बार नाना नानी बने हे। हाँ। हाँ। मुझे लेके नहीं गए, इसलिए मैं अभी जा हाँ, संगवारी हो, अविरल ला लेके अभी जाबो। अउ का हे, मैं आ गे रहेंव हॉस्पिटल से, फिर आराम आराम करके अभी ये देखो रात हो गे हे, त अभी हमन हा अउ जात हन। अउ अविरल अभी अपन भांची से मिले ल जाही, वो सुबह कन जाने वाले रहिस, लेकिन घाम बहुत ज़्यादा रहिस हे, ओकर कारण नहीं लेगे रहेन। अउ अब मिलव नानचन नोनी के नाना से। नाना बन गया। कैसे लागत हे? बने लागत गा। डोकरा हो गे त अच्छा लागत हे। बाल पके का? बाल पके। बाल पके नहीं, यंग डोकरा। बाल पके नहीं, डोकरा हो गया। त फिर चलथन हमन हा। हाँ। आजकल जेन भी वीडियो देखा था यूट्यूब में। हाँ। किट्टू आ गे हे। अब खोजा सबसे पहले अपन भांची ला। अपने पापा साथ घूमने गई है एकदम। और ये अपन दीदी से मिल। करना नोनी का जय कर। अब अभी नोनी हा सोवत हेवय। ये हरे नोनी के दादी, बहुत बहुत बधाई हो भाभी। एकर काय हरच वो? नानी। ममा दाई। ए दे बन गे ममा दाई। नवा बहू घलो बन गे हे अभी ले ममा दाई। हाँ, वैसी है। अब ये मामा पावत हे। रो रहे हैं। यही रुलाते हैं। यही लाइट आ रहा है। लाइट आ रहा है इसीलिए। हाँ, वो खुद से ना देखना हो, लाइट आ रहा है। कैसा लग रहा है मामा? अउ ए मेर मैं गोठियावत रहेंव मोर भतीजी नेहा से, काबर कि ओकर होए रहिस हे सी सेक्शन। तो ऑपरेशन के बाद ओला थोड़ा से दर्द होवत रहिस हे। जब मैं सुबह आए रहे हव, त अभी कइसे हे कि ओला पूछत हव, अउ बने अपन ख्याल रखबे कि के कहत हव ओला। और थोड़ा बहुत कुछ दिन तक तो परेशानी होबेच करही, अउ अपन ध्यान अउ नोनी के ध्यान रखबे कि के मैं ओकर साथ गोठ बात करत हव। आँख खोलने की कोशिश की थी, है ना? हाँ, आँख खोली थी। हाँ, देखिए, खोली, खोली। बहुत बहुत ठंडी लगती है, मतलब मैं एकदम ठंडी वंडी कुछ नहीं लगी। हाँ, ये साइड में बहुत ज़्यादा है। ठंडी लगती है। अब मैं इधर बैठ अली, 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 हंसती है, हंसती है, नाना को देख के हंसती है, नाना को देख के हंसती है। कैसे लागत हे डोकरा बाबा, ममा? अउ ओकर ममा ला? देखो, देखो। हाँ यार। देखो, देखो, आ, ले लो दी। मछली है क्या? मुंह बस बनाती है, रोती नहीं है, है ना? मुंह बस बनाती है। अले, अले। कान के पास नहीं बैठा होगा। और ये बेटू, देखो, क्या हो, हंसो, देखो, हंसो। ओले, ओले। मुंह में हाथ रख। अउ अभी रात के 11 बजत हे, त हमन ह जात हन, बहुत रात हो गे, हॉस्पिटल से घर जाबो अब। ये देखो, सब झन जात हन। हव, अउ लइका के मामा मामी मन निकल गे, अब नाना नानी मन भी जात हन अब। सोनी के चाचा। बाय। हाँ, कैसे? बहुत बहुत बधाई हो, चाचा बन गे। आपको भी बहुत बहुत बधाई हो। अउ ये हा अभी ऐसे रात में नहीं, हाँ, मैं आके चले गे रहे, है ना? हाँ। त तोरो मन नहीं माढ़िस हे नोनी ल देखे बर, त आज ते रात में रुकत हस ना? आज मैं रात भर नोनी ल खेलाहूँ। हाँ, नोनी के साथ में हूँ। अउ हमन हा गे रहेन, आए रहेन दोपहर में, फिर मन नहीं माढ़िस, फिर अभी आए हन, त अब रात ज्यादा हो गे, त फिर चलथन, फिर काली मुलाकात होही। बिल्कुल। चलो, बाय। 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 फाइनली मैं अपन घर आ गे हवं, अउ नोनी ला तो छोड़े के मन नहीं लागत रहिस हे, काबर कि एकदम नानचुन लइका ल पाबे ना तो बड़ा अच्छा लगथे। अउ अविरल घलो कहत रहिस हे कि मम्मी आज रुक जथन, फिर मोला थोड़ा से ठीक नहीं लगत रहिस हे, सर्दी सर्दी लगत हे। मैं बोले नहीं, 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 नहीं रुक सकन हमन ह। और अविरल ल भी जैसे कल से थोड़ा सा फीवर हेवय, तो हमन ह नहीं रुकेन। फिर मन ह अभी भी उइती दौड़त हेवय, तो देखबो काली बर जाबो। अउ ये मोर भतीजी, सबसे बड़े वाले जो भैया हेवय, ओखर बेटी ए, मोर सबले बड़े पापा के ओहा बेटा ए। तो फिर हमर घर परिवार सब संयुक्त ए, अउ सबो झन ला बधाई, काबर के हमर घर नन्ही मुन्नी से रानी बिटिया आए हेवय। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही मेर मैं हा सिरवावत हव, अउ अवइया ब्लॉग के आप मन अंगोरा करहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।